हमारो भजन कच की ए तांडेर रातभरेती वर्णन करतू करतू आकाशेर पाटी किदे, समुद्रेर शाई किदे महाराज, तरी वर्णन करतू करतू थोडाच होच। कारण मार भजन कच, हो दगड पारवा तांडो बापू आचो किदे काम रे, कोना कोना मोरो नाम रा। हो पारवा तांडो बापू आचो किदे। पारवा तांडो बापू आचो। पारवा तांडो बापू। ओ नायक कारभारी एके जाग वेगे गोळा। आठ जणेती किदे वर्गणी गोळा। वा। जवान तरुण बाबू आचो किदे काम रे, कोणा कोण। हे पारवा तांडो बाबू। हो, करण बापू, आठ दनेती नायक कारभारी एके जाग वेगे गोळा। वा। चार नायक आणि चार कारभारी। शाबास। कतरा सुंदर वर्णन करतू करतू महाराज, मार ए जीभेर एक जीभ छ, तर दी दी जीभ वेजाय तरी वर्णन करतू आव कोनी। करण भजन कच, हे पारवा तांडो बाबू, हमारे कोणा कोण। हे पारवा तांडो बाबू। ओ रातभरेती भिया नामेरो ताना। ए भिया, हा। ए नगाऱ्या। वा जोडी। कालच वेगो भिया अन्नेरो ताना। ए बा, भाई बा, भाई बा, भाई बा। सेवालालेरो वेगो जय जयकार रे, कोणा कोण। हे पारवा तांडो बाबू। हो, असे पद्धतीती दगड पारवा तांडो आचो किदे काम रे, कोणा कोणा मारो नाम। एर सारू हमाती कनेती प्रेम देवाळो हमारो साळो पप्पू चव्हाण 101 रुपया, ओसो हमारो भाणजो मनोहर नाईक, एर तर्फे सुद्धा 101 रुपया बहुमान, हमारो समधी शेषराव पवार एर तर्फे सुद्धा 101 रुपया, इंजिनियर साहेब, ओसो हमारो रोहिदास भाऊ कारभारी एर तर्फे सुद्धा 101 रुपया बहुमान मळे, असे एकूण 400 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषयेन सुरुवात करण भजन कच महाराज। हे पारवा तांडो बापू। ओ पारवा तांडो बापू। ओ साधवेरी बापू सेन विनंती। लगा। दर साल करो बापू नियमेती, भंडारो नियमेती करो। कारण आदिशक्ती जगज्जननी ज्वालामुखी सेवादास बापू तमार पुटेलार आशीर्वाद छ। करण भजन कच। हे सेवालालेरो बापू किदे जय जयकार रे, कोणा कोण। हे पारवा तांडो बापू। हो, असे पद्धतीती महाराज। ए थोडेसे छोटेसे भजने माध्यमे माईती ए तांडेर वर्णन किदो। कारण जीवने मारनंतर शाबास। की जीवन अनमोल किमतीर नरदेह मळोच महाराज। हमारो ज्ञानू भाऊ के दिनो की डबल मळच क, मळेनी। पण की आपणे कन प्रत्येक मानक्यान अहंकार रच महाराज। शाबास। पण माऊली के दिने, अहंकाराचा वारा, शाबास, न लागो राजसा, माझिया विष्णुदासा, वा, भाविकासी। प्रत्येकेन वर अहंकार रच, केनी ज्ञानेरो अहंकार रच, केनी शिक्षणेरो अहंकार रच, शाबास, केनी स्वर्णेरो अंकार रच, केनी 100 रुपयेर अंकार रच। कारण मार भजन, छोटोसो भजन कच। का? मत कर रे, मत कर रे, वा। मत कर रे गर्व गुमान, ई मनक्या धूळे समान रे। मत कर रे गर्व गुमान, ई मनक्या धूळे समान, ई मनक्या धूळे समान। हो, मत कर रे। वा जोडी। मत कर रे, मत कर रे गर्व गुमान, ई मनक्या धूळे समान, ई मनक्या धूळे समान। हो। हो, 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 हो। हा, राजा रावणेरो। हा। अतरा वेतो तो। बोल, बोल। अतरा वेताणी कोनी लागो रे पतो। कोनी लागो। वा जोडी। अतरा वेताणी कोनी लागो रे पतो। ओरी लंका। ओरी लंका, ओरी लंका। अरे पिला। ओरी लंका वेगी दानो दान, ई मनक्या समान रे। मत कर रे, मत कर रे समान, ई मनक्या धूळे समान, ई मनक्या धूळे समान। ओ हो हो हो। गर्व गुमान करो मत, कारण हमारो कनेती प्रेम देवाळो रमेश भाऊ जाधव काजळेश्वर येर तर्फे 11 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषयेन सुरुवात आणि अशेच पद्धतीती हमारो कनेती प्रेम देवाळ मूलचंद भाऊ राठोड वरखेड येर तर्फे 51 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषयेन सुरुवात अशेच पद्धतीती हमारो कनेती प्रेम देवाळो हमारो निलेश भाऊ जाधव पोलीस कॉन्स्टेबल येर तर्फे सुद्धा 101 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय। मत करो रे, मत करो रे गर्व गुमान, ई मनक्या धूळे समान, ई मनक्या धूळे समान। वा जोडी। हा, हा, हा। पिसा। पिसा आदला बापू आयेनी कामी। कामी रे कामी बल्लू। जाणू लागच बापू सेन सोडताणी। लागच बापू सेन सोडताणी। जाणू लागच बापू सेन सोडताणी। हो। पच कसेना, पच कसेना। ए गब्बर सिंग। पच कसेन कररोची गुमान, ई मनक्या धूळे समान रे। वा नंगरिया। ई मनक्या धूळे समान, ई मनक्या धूळे समान। हो, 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 हो। पिसा आदला तार आयेनी कामी। आयेनी कामी। जाणू लागच बापू सेन सोडताणी। लागच फुफा सेन सोडताणी। पच कररोची कसेन गुमान। मत करो रे, मत करो रे, मत करो रे हे गर्व गुमान, ई मनक्या धूळे रेगो। हो, वजाव। नानक्यापणेती जीवने मरे रेणो। अरे भाई वा। मीठो बोलन जीवन तर जाणो। जीवन तर जाणो, मीठो बोलन जीवन तर जाणो। तारी कीर्ती। वा जोडी, वा नंगार्या। तारी कीर्ती, तारी कीर्ती रे जाय महाय मन। हो, जीवने मत करो गर्व गुमान। गर्वेर घर खाली रे जाय मकान। तारा वा जोडी। वजाव तो एकच रेगो शेवटेर कडो। तारा लक्ष्मणेरो तारासिंग महाराज ई ध्रुपदे रचना कीधो आणि लक्ष्मण महाराज ओ कडवेरो आणि गायन कीधो। तारा लक्ष्मणेरो विधान, ई मन क्या हो, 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 हो। जागेर जागा तरी जावच आणि सबन संपत्ती सोडन जाऊ लागच। कारण हमारे कनेती प्रेम देवाळे हमार समधी नागोरावजी पवार एर तर्फे 101 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। ओच पद्धतीती रमेश भाऊ जाधव मारो भाई काजळेश्वर एर तर्फे सुद्धा 11 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। आणि